सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि हम चाह ही कि परिवार के हर महिला अपन पसंद के एगो रोजगार शुरू करथन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान में कहलन कि जापान में तकनीक हे त भारत में टैलेंट। आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू कहलन कि दक्षिण भारत में भी जल्दीए दौड़त बुलेट ट्रेन। गया जी में पितरपख मेला 6 सितंबर से शुरू हो रहल हे। प्रशासन एकरा लेल कमर कस के तैयारी कर रहल हे। आज वोटर अधिकार रैली में राहुल तेजस्वी के साथे उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव भी होतन शामिल। जे ई बात के हल्ला हल कि नेपाल के रस्ते 3 गो आतंकी बिहार में घुसलन, उ सच ई हे कि उ दुबई से नेपाल होते मलेशिया चल गेलन। वोटर अधिकार रैली में कांग्रेस आउ भाजपा कार्यकर्ता के बीच चलल लाठी डंडा, दर्जन भर कार्यकर्ता हो गलन घायल। हिमाचल के चंबा में जमीन धसे से 11 तीर्थयात्री के है मौत के खबर। मैक्सिको के सीनेट में हाथापाई होयल। ऑस्ट्रेलिया भारत पर टैरिफ के समर्थन न करे। अमेरिका के नवारो कहलन जे ट्रंप के नजदीकी है कि भारत पर टैरिफ निजी कारण से लगावल गेल है। मॉरिटानिया में नाव पलटे से 50 से बेसी तट रक्षक के है मौत के खबर। दिसंबर में भारत आ सकहत रूसी राष्ट्रपति पुतिन। आजाद पार्क गया जी में गणपति के लगावल गेल 1.25 मन लड्डू के भोग। ZRUCC के बैठक में गया जी से मुंबई और बेंगलुरु लेल रेल चलावे के मांग उठावल गेल। आंती के बरई गांव में ओझा गुनी के लेके 45 वर्षीय मीना देवी के हत्या कर देवल गेल। प्रधानमंत्री पर अभद्र टिप्पणी के लेके राहुल तेजस्वी के पुतला गया जी में फूंकलक। आओ अब कुछ खेल के समाचार। राजगीर में हॉकी एशिया कप के भव्य उद्घाटन मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। पहिलका मैच में भारत चीन के 4-3 से त मलेशिया बांग्लादेश के 4-1 से त ओने कोरिया ताइपान चीन के 7-0 से हरा दिलक। राष्ट्रीय खेल दिवस पर गया जी में तीरंदाजी प्रतियोगिता के कैल गेल आयोजन। राजकुंवर सिंधु और अंकुर मित्तर गोल्ड पर साधलन निशाना। नागालैंड में राष्ट्रीय खेल दिवस पर 151 खिलाड़ी के कैल गेल सम्मानित। और 4 बच्छर बाद तीसरा दौर में पहुंचलन ओसाका। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।